आनन्दरूपे निजबोधरूपे ब्रह्मस्वरूपे श्रुतिमूर्तिरूपे शशाङ्करूपे रमणीयरूपे श्रीरङ्गरूपे रमतां मनो मे कावेरी तीरे करुणाविलोले मन्दारमूले धृतचारुकीले दैत्यान्तकाले अखिललोकलीले श्रीरङ्गलीले रमतां मनो मे लक्ष्मीनिवासे जगतां निवासे हृत्पद्मवासे रविबिम्बवासे कृपानिवासे गुणबिम्बवासे श्रीरङ्गवासे रमतां मनो मे ब्रह्मादिवन्द्ये जगदेकवन्द्ये मुकुन्दवन्द्ये सुरनाथवन्द्ये व्यासादिवन्द्ये सनकादिवन्द्ये श्रीरङ्गवन्द्ये रमतां मनो मे ब्रह्माधिराजे गरुडाधिराजे वैकुण्ठराजे सुरराजराजे ब्रह्माधिराजे गरुडाधिराजे त्रैलोक्यराजे अखिललोकराजे श्रीरङ्गराजे रमतां मनो मे अमोघमुद्रे परिपूर्णनिद्रे श्रीयोगनिद्रे ससमुद्रनिद्रे श्रितैकभद्रे जगदेकनिद्रे श्रीरङ्गभद्रे रमतां मनो मे श्रीरङ्गभद्रे रमतां मनो मे सचित्रसायी भुजगेन्द्रसायी नन्दाङ्कसायी कमलाङ्कसायी क्षीराब्धिसायी वटपत्रसायी श्रीरङ्गसायी रमतां मनो मे श्रीरङ्गसायी रमतां मनो मे इदं हि रङ्गं त्यजतामिहाङ्गं पुनर्न चाङ्गं यदि चाङ्गमेति पाणौ रथाङ्गं चरणे मृगाङ्गं याने विहङ्गं शयने भुजङ्गं रङ्गनाथाष्टकं पुण्यं प्रातरुत्थाय यः पठेत् सर्वकामानवाप्नोति रङ्गी सायुज्यमाप्नुयात्।